चलो संगवारी हो, अरे बचपन से भाग के आज मोर मामा जी यहाँ आए रहेंव, लेड़गा रहेंव, कोंदा रहेंव, माँ ला माँ कहे नइ जानों, बाप ला बाप कहे नइ जानों। अरे संगी संगवारी रिश्ते नाता का होथे तेला नइ जानों। काकर से कइसे बात करना हे, काकर से कइसे व्यवहार करना हे, यहू तक मोला पता नइ रहिसे। लेकिन आज मोर मामा जी घर आए के बाद मोर मामा जी मोला सुआ बरोबर पढ़ा के छोटे से बड़े कर दिस, सज्ञान कर दिस। संगवारी हो, अरे आज मोर पूरा बचपना जो है मोर मामा जी यहाँ बीत गे, लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर, एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख लेतेंव त ये मोर छाती जुड़ा देतिस। जाए बर तो जहूँ संगवारी, फेर एक भाखा मोर ममा ला पूछ लेथंव। काबर मोर ममा ह मोला अपन लइका बरोबर पाले हे, पोसे हे। यदि मोर ममा ल मैं बगैर बताए चले जहूँ, तो मोर ममा ल बहुत बड़े दुख लगही। एक भाखा मोर ममा ल पूछ लेथंव, ए ममा, ए ममा। आज तो भारी शूटिंग शाटिंग में भांचा। हाँ। कहाँ जाके तैयारी हे जी? सुन तो, एक काम कर तो। हाँ ममा। ते जा ते कनक बैंक जाबे, ये पैसा जमा करके आ रहितेस। ले ना ममा, वो बनत रही गा। हाँ। ममा, तोर घर आए मोला बछर दिन होगे ममा। अरे छोटे से आ हंव, आज ते मोला छोटे से बड़े कर देस ममा। लेकिन आज बहुत दिन के बाद मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख के आ जातेंव, यदि आपकी इजाजत होही तो ममा। इजाजत के का बात हे भांचा? ते तो मोर मुंह के बात ला बोल देस। मैं तो बहुत दिन तक कहने वाला हूँ, लेकिन मोर के का मतलब, फेर तोर समझदारी कइसे पता चलतिस मोला? माँ बाप के फिकर करना औलाद के फर्ज बनथे भांचा। एक ठिन ला बताए के जरूरत थोड़ा पड़थे जी। हाँ ममा। मैं तोला इतना पुण्य काम करे बर कइसे रोक दूँ भांचा? अउ बछर भगा के आए हस भाई मोर घर में। हाँ। कोन जनी कोन सी स्थिति में होही, का हाल होही। हाँ ममा। अउ तोर घर में मोर, जब से मोर घर में आस, पूरा मोर घर संपन्न होगे तोर दया से। कोई चीज के कमी नइ हे भाई। हाँ ममा। तब भी जाबे भांचा? हाँ ममा। त जा, तोर को एक काम कर, ये 2 लाख पैसा मैं तोर बैंक में जमा करा भेजत रहेंव। हाँ ममा। तीही रख। ले ना, का पैसा के बात करथस गा? अब उतना दिन बाद जाबे भांचा, खाली हाथ थोड़ा जाबे। हाँ ममा। एला रखे रह भाई, जरूरत पड़ही, अउ पड़ही तो मांग लेबे, सब तोरे तो भांचा, जितना देबे ते ह। हाँ ममा। अब आज बन के जात हस भाई। हाँ। नइ पढ़ों केहे तेहा कइसनो करके पढ़ डरेस। हाँ ममा। हे नहीं, आज बन के जात हस। अच्छा, लेकिन जाए बर जात हस भांचा। हाँ ममा। अब काहे दीदी भांटो कई घांव मोर घर में, लेकिन बताए नइ हंव मैं ह। हाँ। भांचा इहिंचे रथे कहिके तिही मना करे रहेस। हाँ ममा। कि ममा, मैं जाहूँ ये घर से, कुछ बन के जाहूँ भाई, ऐसे ठीक हे? हाँ ममा। त ते संभाल ले भाई, उधर वाला, हाँ कुछ मत कहे। ते फिकर मत कर ममा। ले तो भांचा, देरी मत कर, ले ठीक। जल्दी निकल। अउ जाते वक्त फोन करबे भाई। बिल्कुल ममा। ठीक हे? हाँ। ले चल, हाँ। चलो संगवारी हो, अरे आज मोर मामा जी बड़ा प्रेम से विदा कर दिस। संगवारी हो, अरे बचपन से आ हंव, मोला तो मोर गांव जाए के रास्ता भी पता नहीं हे, लेकिन हाँ, पैदल जाना हे। बस स्टेशन में जाए के बाद वहाँ कोई ना कोई तो जरूर मिलही, वही मोर गांव जाए के रास्ता पूछ लूहूँ। चलो संगवारी, अरे पैदल जाना हे, कुछ गुनगुनाते हुए जाहूँ तो सफर भी कट जाही। चलो संगवारी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। चलो संगवारी, बस स्टेशन तो आ गे हंव, अब मोला जाना हे भांठा गांव। अब एकर कोई दिखत भी नहीं हे। मोर गांव जाए के रास्ता पूछूं त पूछूं कोन ला? अच्छा हाँ, ये दू झन सियान अउ सियानिन बइठे हे। हो ना हो, मोर गांव जाए के रास्ता मोला जरूर पता होही। एक भाखा इही मन ला पूछ लेथंव। ए सियान। कोन हस बेटा? मोला भांठा गांव जाना रहिसे सियान। भांठा गांव जाए के रास्ता बता दे तो बड़ा अच्छा रहिसे सियान। देख बेटा। हाँ सियान। हमन तो अपन जिंदगी के रास्ता ला खुद भुला गे हन बेटा। हाँ सियान। ते हमन ला का रास्ता पूछथस? कोई दूसरा ला पूछ लेबे गा। का तुमन अपन जिंदगी के रास्ता ला भुला गे हो? हाँ। अरे आप कहना का चाहत हो सियान? मोला आपके बात समझ में नहीं आत हे। देख बेटा। हाँ सियान। अरे हमन ला तो आदमी देखना पसंद नहीं करे बेटा। हाँ सियान। अरे हमन ला तो इसने देख के थूक के रेंग देथे बेटा। का? अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, अइसे काबर सियान? काबर कि हमन ह एक गरीब भिखारी हरन बेटा। वाह रे इंसान वाह। अरे अइसे होथे इंसान, अइसे। अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे। काबर वो गरीब हे, भिखारी हे। संगवारी हो, कोई इंसान अपन माँ के पेट से गरीब पैदा होके नहीं हे संगवारी। ओला तो ओकर हालात, ओकर समय, ओकर से दिन आथे, जे हाथ में कटोरा लेके भीख मांगे में मजबूर हे। अब आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, काबर वो गरीब हे, भिखारी हे। अरे इला तो कहे गे संगवारी, अरे सूरज न बदला, न चांद न बदला, और ना बदला भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया। सियान। हाँ बेटा। अरे आज इतना तपती धूप में बीच चौराहे में बैठ के आप भीख मांगत हो, अइसे आपके ऊपर कौन से दुख पड़िस, कौन से विपत्ति घटिस, जेमे आज आप दर दर के ठोकर खात हो सियान? देख बेटा। हाँ सियान। ते हमर मन के दुख अउ तकलीफ ला ते जान के ते का करबे बेटा? हाँ सियान। ते जइसे आथस, तइसे ते अपन रास्ता में चले जा बेटा, हमला मत पूछ गा। देख सियान, आज तुमन मोला बेटा कहे हो ना सियान। हाँ। यदि आपके भी कोई बेटा होही, ओकर सौगंध हे, जब तक से आप अपन दुख अउ दर्द नहीं बताहू ना सियान, मैं यहाँ से कतई हिलने वाला नहीं हूँ। नहीं बेटा, आज ते जेन बेटा के आज ते हमन ला ते सौगंध देत हस बेटा। हाँ सियान। अरे वइसने तोरे असन हमर दू झन बेटा रहिस। हाँ सियान। एक झन बेटा ला हमन बचपन में निकम्मा कोढ़िया समझ के निकाल देन बेटा। एक झन बेटा ला हमन पढ़ाए लिखाए बर रायपुर शहर भेजे, ओकर नौकरी लगाए के खातिर अपन खेत अउ घर ला घलो गिरवी रख देन बेटा। हाँ सियान। जब हमर घर में खाए बर दाना नहीं रहिस, हाँ सियान। वो बेटा के अंगना में गेन तो वो बेटा हमन ला पहचाने से इनकार कर दिस बेटा। अउ घर से हमन ला धक्का मार के निकाल दिस बेटा। वाह। अरे अइसे होथे औलाद, अइसे। अरे आज जेन कागज के टुकड़ा के खातिर आज अपन माँ अउ बाबूजी ला भुला गे। अरे ओ माँ अउ बाबूजी जो धरती अउ आकाश से भी बढ़ के, आज अइसन माता पिता ला भुला गे। अरे ओ माँ ला भुला गे, जे ओला 9 महीना तक कोख में रखिस, सात धार के गोरस पिलाइस, जेकर बदौलत ये दुनिया में आइस, आज वो महतारी ला भुला गे। अरे वो बाबूजी ला भुला गे, जे ओला उंगली धर के चले ला सिखाइस, अपन कांवरा छीन के निवाला खिलाइस, आज वो बाबूजी ला भुला गे। धिक्कार हे अइसन औलाद ला। अरे अइसन औलाद ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। ए सियान। हाँ बेटा। वो आपके दोनों बेटा के का का नाव रहिस हे सियान? बेटा। सियान। बड़े बेटा के नाम तो बीरेंद्र रहिस हे बेटा। हाँ सियान। अउ आपके छोटे बेटा के का नाम रहिस हे सियान? नहीं बेटा, तैं छोटे बेटा के नाम ला झन बोल बेटा। कोन जाने ओ बेटा ये दुनिया में होही ते नहीं होही बेटा। आज ओ बेटा रहितिस गा, हमला अइसन दिन देखे बर मिलतिस ते नहीं मिलतिस बेटा। सियान, मोला एक बार आपके छोटे बेटा के नाव बता दो सियान। देख बेटा। हाँ सियान। ते छोटे बेटा के नाम ला पूछथस बेटा। हाँ सियान। छोटे बेटा के नाम तो तोरन रहिस हे। मुझसे मेरा मोह न छूटा, दिल ने बनाए कितने बहाने। जो तन लागे वो तन जाने। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल के सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है। दिल के सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है। बाकी सब सपने होते हैं। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। केहू संग लाड लगावंव रे, केहू संग प्यार जतावंव, केहू संग लाड लगावंव रे, केहू संग प्यार जतावंव, केहू संग लाड लगावंव रे, केहू संग प्यार जतावंव, केहू संग लाड लगावंव रे, केहू संग प्यार जतावंव। तैं कोन हरस बेटा, तैं माँ अउ बाबू कहिके हमर मन के तैं गला लगथस बेटा, तोला हमन नी पहचान पाथन गा। वाह भगवान वाह। अरे आज बछर दिन के बाद आज मोर माँ अउ बाबूजी से मिले हंव, तो आज ये हाल में। अरे आज ये दिन देखे के पहिली मैं मर काबर नहीं गेंव भगवान। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। शायद तुमन मोला नहीं पहचानत हो बाबूजी। हाँ। मैं उही गधा निकम्मा, हाँ। जे बचपन में भाग के गे रहेंव। हाँ। आपके छोटे बेटा तोरन हरों बाबू। मयारू मोर मयारू बेटा, मोर मयारू बेटा। वाह बेटा तोरन, तैं जहाँ भी रहे होबे, बड़ा सुख से रहे होबे बेटा। आज तोर माँ बाप अतना गरीब हो गे बेटा। आज तोर बड़े भाई के पढ़ई लिखई में आज खेत अउ घर ह गिरवी धरा गे बेटा। तोला आज दू वक्त के रोटी दे के काबिल में भी हमन नइ हन बेटा। बाबूजी। हाँ। मोला वो सेठ जी कर ले चलो बाबूजी। ले चल बेटा। चल बाबूजी। ए नहीं हरे बेटा वो सेठ जी घर। ये ठीक है बाबूजी। ए सेठ जी। नमस्कार सेठ जी। नमस्कार। सेठ जी। हाँ। मैं गरीबा किसान के ओकर छोटे लड़का तोरन हरों सेठ जी। अच्छा, तोरन लाल। हाँ सेठ जी। जो बचपन में कहीं चल दे रहे। हाँ सेठ जी। हाँ। बचपना में नादानी में हाँ। मोर बाबूजी के बात ला थोड़ा बुरा मान के मोर मामा जी यहाँ चले गए हों सेठ जी। अच्छा। सेठ जी। हाँ। मोर बाबूजी हमर घर अउ खेत ला आपके यहाँ गिरवी रखे का सेठ जी? हाँ, गिरवी तो रखे। मैं ओला मुक्ताए बर हूँ सेठ जी। लेकिन तो बहुत सारा रकम है तोरन लाल। कतना कन है सेठ जी? कम से कम ब्याज बट्टा करके 2.5 लाख रुपया है। 2.5 लाख रुपया सेठ जी। हाँ। अभी तो मैं आप ला पूरा रकम दे सकूँ सेठ जी। हाँ। अभी आप ला मैं 2 लाख रुपया दे सकता हूँ सेठ जी। और बाकी 50,000 रुपया ला? बाकी 50,000 रुपया ला, यदि आप ला ये गरीब ऊपर विश्वास होही, भरोसा होही सेठ जी, हाँ। आपके बाकी 50,000 रुपया ला मैं आपके यहाँ नौकर लग के छूट दूँ सेठ जी। ले ठीक है बजी तोरन लाल। ले ठीक है सेठ जी। ए दे सेठ जी। जय सिया राम। जय सिया राम सेठ जी। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ बेटा। चलो बाबूजी, आज के बाद ये हमर दुख के दिन ह चले गे माँ। हाँ बेटा। चलो घर तरफ चलथन माँ। वाह बेटा तोरन, आज जेन बेटा ला मैं हा कोयला समझत रहेंव, आज वो बेटा हा हीरा निकल गेस। और जेन बेटा ला मैं हा हीरा समझ के पढ़ाएंव लिखाएंव, वो बेटा आज कोयला निकल गे। वाह बेटा तोरन, तोर जैसे बेटा छत्तीसगढ़ के गंवई गांव में हर घर निकल जाए तो कोई माँ बाप ला अइसन दुख देखे बर नहीं मिले बेटा। अरे एक झन बेटा तो वो रहिस त्रेता युग में सरवन कुमार, जे अपन माँ बाप ला तीरथ धाम करवाइस, और आज तैं साबित कर देस बेटा, अपन माँ बाप ला दर दर के तैं ठोकर खाए से तैं बचा देस बेटा। तहीं हरस मोर मयारू बेटा। चलो बाबूजी, घर तरफ चलते हैं बाबूजी। ले चल बेटा। कोई लाख करे चतुराई, कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई, करम का लेख मिटे ना रे भाई। ओ कोई लाख करे चतुराई रे, ओ कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई, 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 करम का लेख मिटे ना रे भाई। रेखा। का होगे जी? तोला याद हे रेखा, आज से कुछ दिन पहिली हमर दरवाजा में दो झन भिखारी आय रिहिस रेखा। भिखारी आय रिहिस हे? याद कर रेखा। हाँ, आय तो रिहिस हे जी। रेखा, जेला हमन भिखारी समझ के घर से धक्का मार के बाहर निकालेन, वो भिखारी नोहे रेखा। भिखारी नोहे? नहीं रेखा, वो तो मोर माँ अउ मोर बाबूजी हरे रेखा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।